ఓం శ్రీ మహాగణాధిపతి నమ శ్రీ గురు శ్రీమాత్ర శ్రీ ఆంజనేయ మంగళాష్టకం శ్రీరామ జయ రామ జై జయ రామ ఈ దివ్య మంత్రం విచ్చరిస్తే శ్రీ ఆంజనేయుడు ఎంతో సంతోషిస్తాడట ఈ స్వామి మంగళాష్టకం మనకెంతో ఇస్తుంది ఈ స్వామి స్మరణ మనలోని భయాలు పోగొడుతుంది కష్టాల నుండి గట్టెక్కిస్తుంది పిశాచ గ్రహ పీడల నుండి కూడా కాపాడుతుంది దుస్వత్నాలు కలగకుండా రక్షణ కల్పిస్తుంది అని పెద్దలు చెప్తారు శుభమస్త మీరు మొదటిసారిగా నా ఛానల్ చూస్తున్నట్టయితే మీరు సబ్స్క్రైబ్ చేసుకుని అందరికీ షేర్ చేసి సహకరించండి నా ఛానల్లో ఆల్రెడీ వివిధ స్తోత్రాలు చేసి పెట్టాను వాటిని విని భగవంతుని కృపకు కండి వివిధ రకాల ప్రయోజనాలను పొందండి థ్యాంక్ యూ శ్రీ ఆంజనేయ మంగళ అష్టకం गौरीशिववायुवराय आञ्जनीकेसरीसुताय च अग्निपञ्चकजाताय आञ्जनेयाय मङ्गलम् वैशाखमासि कृष्णायां दशम्यां मन्दवासरे पूर्वाभाद्रप्रभूताय आञ्जनेयाय मङ्गलं पञ्चाननाय भीमाय कालनेमिहराय च कौण्डिन्यगोत्रजाताय आञ्जनेयाय मङ्गलं सुवर्चलाकळत्राय चतुर्भुजधराय च उष्ट्रारूढाय वीराय आञ्जनेयाय मङ्गलम् दिव्यमङ्गलदेहाय पीताम्बरधराय च तप्तकाञ्चनवर्णाय आञ्जनेयाय मङ्गलम् करुणारसपूर्णाय फलापूपप्रियाय च माणिक्यहारकण्ठाय आञ्जनेयाय मङ्गलम् भक्तरक्षणशीलाय जानकीशोकहारिणे सृष्टिकारणभूताय आञ्जनेयाय मङ्गलम् रम्भावनविहाराय गन्धमादनवासिने सर्वलोकैकनाथाय आञ्जनेयाय मङ्गलम् इति श्रीहनुमान् मङ्गलाष्टकं यदक्षरपदभ्रष्टं मात्रा हीनं यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देवा नारायण नमोऽस्तु ते सर्वं श्रीकृष्णार्पणमस्तु